श्रीलंका देशया भिक्षु हेन पिटर गेदर यान सिंह मास्टरबिरं च्वया बिज्याःगु बुद्धकालीन ऐतिहासिक उपन्यास रूप ब्वनीगु झ्वलय् थौं चाहिँ नि छिद्या ब्वनेत्यनागु दु। छिद्याया चाहिँ नि न्ह्यःनेया ब्व उखुन्हु चाहिँ नि ब्वने धुन। द्यंदनगु ब्व न्यने न्ह्यः उखुन्हुया दकलय् लिपाया छत्वाःचा छता न्यनादिसँ। गु न्यनाः उखुन्हुया चाहिँ लुमंसे वइ। झूठ खँ ल्हात धकाः नं मधाइनि, अय्नं खँ सुचुके फुनि। मखु मखु, जिं सुचुके मखु। नन्दया मेम्ह ल्यासेंलि नाप पासा दय्के धकाः गबलें बिचाः मवः ला थें? मवः, गबलें नं मवः। थ्व धुंकाः आः थौंया ब्व न्यनादिसँ। अथेसां नन्दया गःपतय् यगायेत तिक्क जुयाच्वंपिं ल्यासेत दु मखु ला? जिं स्वयेबलय् गुलिसिया मनय् अथे दये फु, चन्द्रमुखिं ला जितः न्ह्याबलें थथे ध्याचू नकीगु, उगु दक्व छन्त न्यंकेत न्यंकूगु ध्याचू थें च्वं। जिं स्वयेबलय् चन्द्रमुखी रूपायात माया यानाच्वनीम्ह मिसा खः। जिं स्वयेबलय् रूपायात वं ईर्ष्या मयाः। न्हापां ला वया बारे जितः बिचाः वल कि नन्दया गःपतय् यगायेत सःम्ह धकाः, लिपा जितः नं बिचाः लुया वल कि व उज्याःम्ह मिसा मखु धकाः। धात्थें धाये धाःसा चन्द्रमुखी बांलाःगु भविष्य दुम्ह मिसा मचा खः। उकिया मतलब छु, जि बांलाःगु भविष्य मदुम्ह धयागु ला? छंके बांलाःगु भविष्य मदुसा जिं थुलि सं जुइगु मखु नि। मेपिं ल्यासेत थें अलग तयाः सुंक च्वनाच्वनी का। उलि जक मखु, झी निम्ह पासा जुयाच्वनागु थौं म्हिगःया खँ मखु नि, मखु ला? छं लुमं ला मचाबलय् जि न्ह्याबलें छंगु गःपतय् यगायेगु। लुमं, उथें मेगु नं लुमं, गःपतय् यगानाः जिके चु छकः फ्वना काइगु धकाः। उबलय् झी निम्हय्सित तःकेहेँ माइ खः। अथेसा आः दुगु मेगु हे ला? रूपा नन्दपाखे खुमिखां स्वयाः फिसिक न्हिल। नन्द, आः जितः चु बी मखु ला? आः चु बीत छ चिधीम्ह मचा मखु नि, मखु ला? मचातय्त जक चु बीगु ला ले? चु बीगु धइगु मचातय्त जक ला खः नि। तःधिकःपिन्त छु बीगु ले? व थ्व का धाधां नन्दां रूपाया ख्वालय् चुप्पा चुप्पा नना वन। रूपा, छ ला तसकं अहंकारम्ह मिसा खः। छाय् अथे धइगु? छ बाखं न्यं मवंगु छाय्? आः तक बाखं न्यनेगु ई हे मवःनि, मखु ला? अथे जूसा सुगला, चित्रलता, चन्द्रमुखी, कमलापिं न्ह्याबलें बाखं न्यं निसा। इपिं ला उपासिकापिं हे जुल निसा, जि ला आः तकं उपासिका जुइगु मदुनि। उकिं ला खः नि रूपा अहंकार धइगु। अहंकार जूगु मखु नन्द, जिं धात्थें धाये का, जि शाक्यमुनि बुद्ध खनकि हे ग्यासे वइगु, अथे छाय् जूगु धकाः जिं हे मस्यू। वसपोलयात खनकि जिमित ला दुगु भय ग्याःचिकु नापं तनावं, रूपा जक ग्याये माःगु कारण छु? जिगु बिचारय् ला छुं न छुं कारण दइ, मदुसा जितः अथे मजुइ माःगु खः। व छुं नं मखु रूपा, बाखं न्यं वनेमाः हुँ। झी निम्हं नापं वने का, थ्व ज्याजी दक्वं क्वचाल कि। जिं बिचाः यानाच्वनागु ला आम छगू नं मखु। रूपा बाखं न्यं मवंगु, थःगु रूपं थः हे मत्त जुयाः का। रूपां बँय् स्वयाः पतिनं चा म्हुयाच्वन। छुं छगू धाल कि छंगु ज्या ला बँय् स्वयाः पतिनं चा म्हुइगु का। छाय् अथे धयागु ले? लुमंम्ह ला, उखुन्हु वा पीगु मंगल उत्सव खुन्हु जि चन्द्रमुखी नाप खँ ल्हानाच्वनागु खनाः छं पतिनं म्वाःमदुगु प्वाकः म्हुयाच्वंगु। रूपां नन्दया म्हुतु प्यख्वला बिल। जिगु म्हुतु प्यख्वले मते, जिं खःगु खँ धयागु खः। रूपा, आम म्वाःमदुगु बँ म्हुया मच्वंसे थन वयाः फ्यतू वा धकाः चन्द्रमुखिं धाःगु खँ लुमं ला छं? थ्व हे थुसियागु लुमंगु ताल स्व ले, उकिं का जितः शंका जूगु। उलिखय् जिप्रति शंका याये माःगु हे छु हे दु धकाः? शंका मजुइ ला ले, यःत्यःपिं थें ख्याः यानाः खँ ल्हानाच्वनीगु खनीबलय्? जिगु बानीया सकल ल्यासेपिलिसें ख्याः यानाच्वनीगु का, उकिं हे जि न्ह्याइपुताः। नन्दया अय्सा ल्यासेत यः जुइगु मखु ला? गुलिसिनं अथे नं बिचाः याये फु, तर जि अथे जुयागु ल्यासेत ययाः मखु। जिं अथे खँ ल्हायेबलय् इपिं तसकं लय्ताः। ल्यासेम्हलिसे सुं छम्हय्सिनं खँ ल्हात कि शंका याइ, अनेक मनूतय्सं अनेक तरहं बिचाः याइ। व म्वाःमदुगु ग्याःचिकु पह खः। जिं थन कपिलवस्तुइ च्वंपिं अप्वः यानाः ल्यासेतय्त थज्याःगु म्वाःमदुगु ग्याःचिकु पह मदय्का बिया। थौंकन्हय् अप्वःसिनं बिहारय् वनीबलय् ल्याय्म्हपिं शाक्यपिं नाप शंका ग्याःचिकु पह मदय्काः खँ ल्हानाच्वंगु खने दु। जिं मस्यू, जि ला तसकं हे मछाः का। मछाःगु मखु, ग्याःगु का। छन्हु गथुमानं जितः धाल कि नन्दकुमार ग्याःचिकु पह मदय्क न्ह्याम्ह नाप नं बांलाक हे खँ ल्हानाच्वने फु धकाः। अथे धायेवं रूपायात ग्वारा ग्वारा तं वल जुइ नि हला? मवः। छाय् मवः धकाः, छाय् ख्वाः ह्याउँसे च्वंका हयागु ले सा? अले रूपां ल्हाः निपां थःगु ख्वाः त्वःफुल। धात्थें हे खः का, गजब हे खः का। आः जितः ला थनिंनिसें सुं मिसा नाप खँ ल्हानाच्वने दइ मखु जुइ का। मखु, आः उज्याःगु दक्वं मन्त नि। मन्त मखु, सुरु जुल जुइ का। मखु, उज्याःगु दक्व दुगु झी निम्हं ह्वने दइ मखु धइगु मनय् शंका दुगुलिं का। आः व शंका मन्त नि, उकिं आः अथे जुइ मखुत। मजुइगु छु, मिसा हयेगु व उरुचक्रमाः गःपतय् क्वखायेगु धइगु नितां उथें उथें च्वं धयातःगु उकिं का। सुनां अथे धाःगु ले? ब्याहाया बारे दक्वं कने, ब्याहा जुइ न्ह्यः दुरु व कस्ति थें हं, ब्याहा जुइ धुनेवं सा व मेनं थें निखेरं साली हं। धात्थें मतिना दुपिं मिसा मिजंया दथुइ अथे जुइ धइगु जितः ला विश्वास मदु। रूपा, मतिना धइगु छु? व ला छम्हय्सिया बुद्धि त्वपुया बीगु इलां खः। मतिनाय् भुले जूम्ह मनूयाके प्रकृति बुद्धि दइ मखु। वं संसारय् खनीगु गथे दु अथे मखु, मेकथं हे खनी। खँ खंगुलिं शंका याइ, रूपा छेँय् दुने ब्वलंम्ह मिसामचा। आः तकं संसारया बारे छुं मस्यूनि, जिपिं अथे मखु। ब्याहा जुइवं छु जुइ धकाः जिमिसं स्यू। इपिं ब्याहा जुइ न्ह्यवः जुइगु ताल। ब्याहा जुइ धुंकाः गोलमाल जुयाच्वनीगु, उकिं मनूत मतिनां कां जुइकाच्वने मज्यू। न्ह्यागुं पाय्छि याना तयेमाः, सिमाना अप्वः जुल कि न्ह्यागुं स्यनी। जि सिमाना पुलाः वन धकाः धायेत्यनागु ला? उकिं मतलब। जिं आः थथें ला धाये मखु रूपा, सिमाना पुलाः वन धकाः, तर अथे जुइफु धयागु का, उकिं जिं न्ह्यवः हे लुमंका बियागु। जिगु मिखाय् ला नन्द शाक्यमुनिया उपदेश न्यनाः आः मेम्ह थें च्वं। धात्थें जि पाता खः। वसपोलया उपदेश न्यने न्ह्यवः संसारया बारे बिचाः यानाच्वनेगु तर्क मिलय् मजू धयागु खँ आः तिनि जितः बल्ल थुयावल। कामुक धयागु बांमलाः धकाः जितः छगू इलय् लुमंसे वइगु। जिगु उगु कमजोरीपन खः, जितः बांलाःगु यः। उगु जिगु जन्मजातं वःगु कमजोरीपन धकाः मनय् वइगु। उपदेश न्यनाच्वनाबलय् नं जितः छ लुमंसे मवः धइगु छुं हे मदु। जिं उकिया बारे यक्व बिचाः याये धुन, तर जिं खनाच्वने रूपा व जि जक। न्हापाया जन्मय् झी निम्ह नापं ह्वाना वइपिं जुइफु। उकिं जितः रूपा थपाय्सकं यःगु जुइ। रूपाप्रति दुगु जिगु उगु स्नेह मेपिं सुं शाक्य कुमारीपिं खंसां इपिं प्रति मदु। व हे का जिगु कमजोरीपन। व कमजोरीपन धकाः जिं ला बिचाः मयाना। मखु, कमजोरीपन हे खः। व खँ रूपां थुइके फइ मखुनि। रूपां उपदेश मन्यंकं गथे यानाः उज्याःगु खँ थुइ? जिं उकिं हे मखा धयागु उपदेश न्यँ हुँ धकाः। झीके द्वंबिद्वं यक्व दु। अज्याःगु मदय्का छ्वयेत झीसं यक्व कुतः यायेमाः। जितः इलय् बिलय् बिचाः वइगु खँत दक्व कंसा रूपा गजब जुइ। उज्याःगु न्ह्यागुं बिचाः वःसां अन्तय् छ लुमंसे वयेवं व खँ दक्वं तनावनी। व हे का कारण। अथेसा नन्दया बन्धन जि हे जुइगु मखु ला? धात्थें हे व खँ खँ ला सत्य खः। नन्द जुजु जुइ मास्ति मवः ला? धात्थें मास्ति मवः। बाःनं दुःख सियादीगु जितः वाःचाः। बाःया ज्या ग्वाहालि यायेत वयातिनि जिं थुल कि जुजु जुइगु धइगु छु धकाः। नःसां द्यंसां एकचित्तं उगु ज्या याये दइ मखु, अनेक ज्या अनेक खँत वइ। बाःनं बारम्बार धयादीगु थुगु तन्तलन्तपाखें स्वतन्त्र गुबलय् जुइ दइ धकाः। रूपा तसकं मन ल्वाकः बुकः जुइकाः न्यना तुं च्वनाच्वन। नन्दं हानं खँ स्वाका यान। वसपोल शाक्यमुनि तसकं दूरदर्शीम्ह खः धकाः जिं बिचाः यानागु अनं लिपा तिनि। थुगु तन्ताय् तमक्यंसे वसपोल बचय् जुयाः बिज्यात। अय्नं वसपोल झीपिं थें ज्याःम्ह मखु रूपा, वसपोलया सँ छफुति नं मग्यंनि झीपिं। यशोधरा तता रूपां स्यू मखु ला? बिचाः छकः याना स्वसा उज्याःम्ह मिसा जाति थ्व जम्बुद्वीपय् दु ला मदु ला धकाः। अपाय्सकं बांलाःम्ह, गुणवानम्ह, आश्चर्य गुण दुम्ह तता। अथे जूसां वसपोलं छुं नं सँ छफुति तक नं वास्ता मयासें पिहां बिज्यात। राहुल कुमार जन्मय् जूबलय् लुखाखलुइ च्वनाः पिलिक्क छकः जक हे स्वयाः तुरुन्त बिज्यात। थ्व संसारय् सुं छम्ह मनुखं याये फइगु ज्या खः ला धइगु छं छकः बिचाः याना स्वसा। उकिं का जिं धइगु वसपोलया सँ छफुति जक नं तुलना याये फइ मखु झीपिं। अथे बिज्याःगु छाय् धइगु खँ थुयावःगु आः तिनि। वसपोलं थुइका बिज्याःगु धर्म बारे बिचाः यायेबलय् रूपा जि ला आश्चर्य मजूसें च्वने मफु। रूपाप्रति जिगु मनय् मतिना मदुगु जूसा जि नं प्रव्रजित जूवनी। सत्य, सत्य धात्थें पाफय्काः धाये कि जि नं भिक्षु हे जूवनी। जितः दुगु बन्धन धइगु थ्व हे छगू जक खः धाधां नन्दं रूपा थःगु छातिइ तासय् जुइक घय्पुल। उगु बखतय् खिउँसे च्वनावःगु भाव थूगु हे दरबारं सः पिज्वःगु निंतिनि नन्द रूपायात दरबारय् छ्वयाः पिहां वन। थौंया द्या थन हे क्वचाल, मेगु द्या न्यनेत पियाच्वनादिसँ।